बिने एक प्रण लियोड़ो। एड़ो कोई मतलब राजा नरेश वे, और बी बाई ने बिंगो नाव चौबोली, और चौबोली ने चार बार मुंडे बोलावे। अब राजा नरेश पाटण राजा री लड़की, अर बिने परणीजण वास्ते राजा महाराजा अर कोई घोड़ा माथे चढ़िया अर कोई हाथी माथे चढ़िया। ए चढ़ाया कर कर सीधा कोयला पाटण जावे। अब जावे उण टेम रे माई अर उणी बेला जाय परा अर बिते ढोल रे डाको देवे, नगारो पड़ियो बिने धड़ी धड़ी डाको देवे। डाको देता पाण बी जगह जावे और बाई ने बोलोणी बात करे, ने तो बे गणित जाणे, ने बाई मुंडे बोले। सुबह दिन उगता पाण जको नरेश आवे, बिने ले जान जेल में बंद करावे। चाहे भली राजा वो, चाहे महाराजा वो, वो हगी शब्द बाई ने मुंडे बोलावे तो बिना हाथे ब्याव करे और नी बोलावे तो जेल में बंद हो जावे। यूं करता करता कई दिन बदीतमान होगा। अरे उज्जैन नगरी शहर रे माई राजा विक्रमादित्य राज करे और परया दुख काटे। बी टेम रे माई राजा साहब ने समाचार लागा कि भाई इने साहब री एक कन्या है, अरूप री महाभारत है। और घरे मतलब वातावरण चली और राणियां देन बोलियो, राजा साहब हुक्म, आप मतलब उज्जैन नगरी रा धणी हो और दुनिया में आपरो नाव चाले। और जे आप इतना ही मतलब हो तो जाओ और चौबोली ने लेन आओ। राजा साहब देन बोलियो, कोई बात कोनी, सुबह दिन होगी, उण टेम रे मैं भी ते जावां। अरे देखो भगवान कर ज्यूं भाई। राजा वीर विक्रमादित्य उठूं रवाने हुआ। और ढाल तलवार बंदूक ले और चार आपरा जको आ गया पाइक और वीरां ने हाथ ले लिया है। राजा साहब बैठा बैठा और ठेठ पाटण पुगा और बिनी जगह जाई बो जको नगारो पड़ियो और बी नगारा रे माथे लगाया ठेका। नगारा माथे ठेका लाग गया और देखियो रे कोई नरेश आयो। बो नगरी रो राजा माळा फेरे, हे भगवान, कोई एड़ो राजा महाराजा, कोई कंवर भंवर वे और बाई ने मुंडे बोलावे तो बाई रो ब्याव वे और बाई आपरो गरमांड लेवे। राजा विक्रमादित्य रूप रा महाभारत, मुछिया रे हाथे तो आंटा लागे। आ राजा एकदम यो महल और बी बाईजी रे महल पधार गया है। बाईजी रे महल जावे और आगे बाईजी विराजमान हुयोड़ा बैठा। रूप रा महाभारत, किस्तूरियो मिर्ग हुजू, फटकारियोड़ो फूंदो और घी मांयलो लूंदो। राजा रे चार मतलब आपरे हाथे वीरा और चारां ने आप आपरी जगह माथे बे स्थल माथे बैठगा। और रात री पहली पौर आई। पहली पौर आवता पाण जळ रो जको एक घड़ो कळसियो। अब राजा साहब यूं बात करे, देन बोलियो रे कलश, और तेरूं मैं बात करूं, अब रात रा नींद तो आवे कोई नहीं, पण आ बात बता भाई, और कोई ज्ञान चर्चा या वातावरण कोई बात करा। अब वो कलश देन बोलियो, राजा विक्रमादित्य, अरे वो एक पुराने समय री आपने बात कहूं। एक राजा रो लड़को और एक दीवान रो लड़को, दोनों आपसरी में अच्छा मित्र, छोटो हूं बड़ा हुया उण टेम रे में एक दांत रोटी टूटे, एक दूजा ने देखे भी नहीं बे रेवे नहीं, और इतनी एक मित्रता और बेलीपणो। बेला जिण से बांधिए धुरलंग उतरे पार, भीड़ पड़िया बिरछे नहीं बे साहिब रा संचियार। दोनों मतलब अच्छा मित्री। अब दीवान रे लड़को, बी दीवान रे लड़का रे मुकलावा रा कोई समाचार आया। बींगे पिता देन बोलियो, रे बेटा, जाओ और मुकलावो लेन आओ। अब उण टेम रे मांई देन बोलियो, पिताजी, एकलो तो नी जाऊं, मेरे मित्री है राजा रो लड़को, दोनों में एक मिनट ही एक दूजा ने देखे बिना रेवां नी। वो मेरे साथ में चाले तो मैं अठूं मुकलावो लेवा ने जावां। दीवान रो लड़को कियो, रे राजा रा बेला कंवर है, अर उठे सेवा चाकरी में फर्क हो गयो तो अपण बात बैठे को हुई नहीं। और ठेठ तांई पछे आपां ने राजा बोलण नी देवे। तो अक सा वा राजा रो कंवर हाथे नी हाले तो मैं नी जाऊं। अब एक दांत रोटी टूटे, दोनों अच्छा मित्र। अब उण टेम रे मांई दीवान रे जको वो लड़को बात कर लियो, जण दीवान देन बोलियो, बेटा यूं कर, जा तू राजा रे लड़का हूं बात कर, अगर वो तेरे साथ में चाले तो दोनों ही जाओ और जार मुकलावो और लाओ। राजा रे लड़का आगे बात करी, देन बोलियो, म्हारे मुकलावो लाणो है और आपने हाथे पधारणो है। तो राजा रो लड़को खुशी मनाई कि भाई तू म्हारे भाई हूं बत्तो है, अच्छो मित्री है, और बढ़िया अच्छा दो घोड़ा लेवां और घोड़ा माथे संसूत करां और दोनों आपां अठूं रवाने हो जावां। ले भगवान रो नाम और दोनों बे इत्थूं रवाने होगा। रवाने हुआ तो दीवान रो लड़को मन में विचार करे, हे परमात्मा, मेरे सासरिया और चाहे मेरी सेवा करे चाहे न करे, पण मेरे जको राजा साहब रो कंवर है, मेरे अच्छो मित्री है, बींगी अच्छी सेवा करे तो मतलब म्हारी शोभा बढ़े। वो मन रे मांई विचार करे, विचार करे, दोनों ये बातां करता बेवे। बीच के मांई एक बावड़ी आई, पग बावड़ी। बी बावड़ी में और देवी को मिंदर। तो देवी रो मिंदर इत्तो परचो, कोई भी जावे बोलचा बोले के देवी मेरे पुत्र कोनी, तो भगवान बीने पुत्र देवे। और धन री दूजी कोई प्रकार री मन में विचार करे तो मन इंछा देवी पूर्ण करे। अब दीवान रो लड़को देन बोलियो कि राजा साहब रा कंवर साहब, आप अठे बिराजो और 2 मिनटों में पाछो आऊं। अब देवी रे बठे स्थान माथे जावे, बावड़ी रे मांयले पाड़े जार देवी आगे बोलचा बोले, हे मातेश्री, मैं आपरो सेवक हूँ, भगत हूँ, और मेरी मन इंछा पूर्ण होणी। राजा रो कंवर मेरे हाथे मेरे सासरे चाले, अच्छी इंगी सेवा होणी, सेवा में फर्क नहीं होणो, तो मैं पाछो आवतो ही मेरो सिर है तेरे चरणां में अर्पण कर दूं। बा बोलचा बोल दी और दीवान रो लड़को बारे आयो। ए दोनों ही बठूं चढ़ घोड़ी माथे रवाने हुआ। दिन बत्ते एक दीवान रे सासरे पूगा। अब बे सासरे में गया जण बे अच्छी तरह कोड करिया और शाम री टेम गीत गाया। जवाई आवे बींगा कोड करे। और वो दीवान रो लड़को बोले कि मेरे साथ रे मांई राजा साहब रा कंवर है। राजा रो कंवर रो कहता पाण पर सेवा में क्यों कमी राखे? हमेशा जिण घरे मेहमान आवे, आपणो घर को मेहमान तो आपणो भाती वे, और बींगे साथ रे मांई कोई भी आवे और बींगी सेवा करे तो वो ठेठ तांई शोभा करे। अब राजा री अच्छी सेवा करी, कंवर री सेवा करी, आठ पोर रुकिया, सुबह दिन उगता पाण ने बठूं रवाने कर दिया। रवाने करिया तो बहता बहता और आगे वा पग बावड़ी और दीवान रो लड़को मन में विचार करियो कि भाई आपां ने तो देवी री कृपा हूँ और राजा रे कंवर री अच्छी सेवा हुई। देवी अपनी बात राखी तो हमें आपां जको वचन दिया, बे वचन अलप जावंदा कोई नहीं। राजा रा लड़का ने कियो कि आप यूं करो, आ बड़ री छियां है, आप अठे रुको और मैं 5 मिनट में बावड़ी में जान पाछो आऊं। हाथ रे में तरवार लियोड़ी और दीवान रो लड़को बी बावड़ी, पग बावड़ी रे मांई जावे। मांयले पहाड़े देवी रे आगे स्थान आगे जाय, देन ले देवी तू म्हारे माथे कृपा राखी और आपरी ज मेहरबानी हूं मेरे राजा रे कंवर री अच्छी सेवा हुई और अब मैं म्हारो ही भूल राखूं कोई नहीं, क्योंकि मैं आपने वचन दे दिया और वचन रे बांधियोड़ो मैं मतलब पाछो नहीं पड़ूं। ले तरवार और लगायो फटकारो, आपरो सिर काट देवी रे चरणां में रख दियो। अब खून रा बाळा बेवे 5 मिनट, 10 मिनट। राजा विचार करियो कि राजा साहब रे कंवर साहब विचार करियो कि 5-10 मिनट होगी और दीवान रो लड़को बारे क्यों नहीं आयो? तो चालां आपां पतो करां। राजा साहब रा लड़का मांयले पहाड़े जावे, हाथ में शस्त्र लियोड़ा। अब देवी रो स्थान, स्थान रे आगे धड़ और एक पहाड़े चरणां में शीश। राजा रे कंवर साहब रा पग चिप गया और मन में विचार करियो, हे परमात्मा, के दीवान रे लड़का रा योग लिखिया। अब आपां बारे जावां तो लड़की रे मन में कांई विचार आवे कि आपणो जको पति हो, बी पति ने और राजा रो कंवर है वो खत्म कर दियो, क्यों आपणो रूप देख न बिने आधार माथे। और आपां घरे जावां जेड़ा हां नी, घरे जावां तो ये मिनख ओळबो देवे। और राजा रो कंवर साहब मन में विचार करियो, आपणो सच्चो मित्र हो, अब वो के कारणों खत्म हुयो, पण आपां अठूं आगा पाछा ही नी हुवां। अब उण टेम रे में ले तरवार और लगायो फटकारो, आपरो ही सिर बठे नीचो मेल दियो। 10 मिनट, 15 मिनट, आधो घंटो हुयो और दीवान रे लड़का रे बा जको घराली ही, बा मन में विचार करे, बा देन बोली रे जको जावे, वो पाछो क्यों नहीं आवे? कुछ तो कारण है। अब वा दीवान रे बेटा री बहू और बाई रवाने हुई। मांयले पहाड़े बावड़ी में जावे और देवी रो स्थान, स्थान रे आगे एक री जगह दो सिर कटियोड़ा और लड़की रा पग चिप गया। लड़की रे वास्ते धरती आसमान भेळा होगा। मन में विचार करियो, हे परमात्मा, केड़ो मुकलावो हुयो, जको घरे ही नहीं पूगा न पीछे ही मुकलावो पूरो होगो। आ लड़की मन में पछतावो करे रे उण टेम रे मांई लड़की ने रीस आई कि चलो आपां सासरे जावे जेड़ा हां न कोई पीर जावे जेड़ा। तो गत सोई मो गत। बा ले तरवार और म्यानूं बारे काढ़ियोड़ी तरवार और उण टेम रे मांई देवी ने आपरो सिर चढ़ावे और देवी प्रगट हुई। तरवार पकड़ देन बोली, रे बेटा करे के? तो अक देवी करने कांई, मेरे पति रा सिर है तेरे चरणां में, तो मैं सिर राखन करूं ही के? देवी कियो, तू मर मत, जा तेरी भक्ति रे आधार माथे और दोनां रा सिर पाछा धड़ूं जोड़ दे और मैं जीवता कर देऊं। अब उण टेम रे मांई वा लड़की कांई करियो, हड़बड़ोड़ी, एकदम पग चूकोड़ा, लड़की मतलब धूजणी चढ़ियोड़ी। अब राजा रे लड़का रो सिर दीवान रे जको लड़का री धड़ बींगे ऊपर रख दियो। दीवान रे लड़का रो सिर राजा रे लड़का री धड़ रे ऊपर रख दियो। अब डोढा एक दूजा रा सिर माथे सेट कर दिया। और अब उण टेम रे मांई बे भी तू दोनों ही विचार करियो। अब वो राजा रे जको लड़का रो सिर हो, धड़ तो दीवान रे लड़का री। दोनों विचार करियो कि भाई अब आ लुगाई किंगी वे। अब वो कलश बोले रे बोल राजा विक्रमादित्य, तू भी छत्रपति राजा है। अब वा स्त्री पति किने माने, धड़ आला ने माने कि या सिर आला ने? अब राजा विक्रमादित्य बोले और बा चौबोली हुणे। राजा देन बोलियो, देख न बोले कि राजा बोले, देन बोलियो कलश। वो मटको है, मटका ने केवे रे मटका, और बा जको लड़की है, बा पति माने धड़ रे धणी ने, धड़ रे धणी रो कहता पाण के जको देह है, बी देह आलो धणी है, बीने वास्ते बा लड़की बीने रहणी चाहिए। और बा चौबोली ने रीस बड़ी भारी आई। चौबोली ने रीस आवता पाण देन बोली, रे विक्रमादित्य बोले, और तेरी अच्छी शोभा है, और तू न्याय करे, और न्याय करे झूठा, सत्य न्याय है कोई? राजा न्याय करणो, सत्य करणो, अन्याय नी करणो। राजन के राजा वे अन्याय करे। जणा उठे मटको बोले तो बोलो, अर आ लड़की किने साथ में ब्याव करे? तो अगर लड़की रो पति वे जो सिर है, दीवान रो सिर है, राजा रे लड़का रो देह भली हो, धड़ भली हो, पण सिर वो दीवान रो है। हमेशा तिलक काढ़े तो सिर रे काढ़े, तो ब्याव और पहचान वे तो सिर हूं वे। सिर रे धणी है, बिने हाथे आ लड़की मतलब अरे वे। आ राजा विक्रमादित्य कान पकड़ियो देन बोलियो, बिल्कुल सही है मटका, ये जको चौबोली बात बतावे, ये बात सत्यपन है। ले भाई ढोली बजा ढोल, चौबोली बोली पहले बोल। अब दड़ी दड़ी नगारा बाजिया, नगरी रो राजा खुशी हुयो के भाई आज बेटी पहले बोल बोली है। अब आ चौबोली भळे चुपचाप बैठ गई। राजा साहब बैठ रिया और रात री दूसरी पौर और आई। दूसरी पौर आई, उणी टेम रे मांई भळे बा बोले, राजा विक्रमादित्य बोले, देखन बोलियो कि भाई अब बात करां आपां जो पिलंग। अब उण टेम रे मांई देन बोलियो, रे पिलंग, अब तेरूं बात करूं मैं। ढोलिया, अर तू मने हुंकारो दे और मने बात बता, और रात कटे को हुई। अब राजा रे जको वीर हा, बे देन बोलियो, हुकम राजा फरमाओ, तो के कोई बात सुणा। और देन बोलियो, रे एक तो साहूकार को लड़को, एक तो साहूकार रो लड़को और एक हो राजा रो लड़को। दोनों ही अच्छा मतलब बेली, प्रेमी, संगसाथी, तो बे भी दोनों सासरे भी रुका। अब दूसरी पौर आई और वो ढोलियो बोले के राजा साहब, और एक पुराने जमाने की आपने बात बताऊं। साहूकार रो लड़को और राजा साहब रो लड़को अच्छा मित्री, अच्छा प्रेमी। बस छोटी अवस्था ही, बालकपणा में कुछ भी कह दे, कोई भी वातावरण कर ले, बा एक टेम अलग वे। और समझदारी हुई पछे एक समझ अलग वे। ए दोनों ही छोटी अवस्था रे मांई हा, और साहूकार रो लड़को और राजा रो लड़को। ए आपसरी में हथाई करी, साहूकार रो लड़को कियो सा पहली म्हारो मुकलावो आई, तो आपरे मेल आई, और आपरे मुकलावो आवे तो पहली म्हारे मेल आवे। ए छोटा मतलब ने समझ में ऐड़ी बातां कर दी। अब राजा रो लड़को वो तो बी बात ने भूल गो, साहूकार रो लड़को बीने याद कि आपां तो बात तो राजा रे लड़का रे साथ में गलत कर दी, पण चलो हमें समय काम आई, जैड़ी आगे समय आई, बा समय आपां ने काम आई। अब यूं करता करता मोटियार हुया और सबूं पहली बी साहूकार रे लड़का रे मुकलावो आवे। मुकलावो जार लेन आया, बी लड़की ने घरे लाया। शाम री टेम हुई, लड़की पति ने जिमावण जावे और पति आगे, पति रे चेहरा माथे उदासी आवे। मुंह उतारियोड़ो बैठो, चेहरो उदास, और लड़की बोले, रे पति देव, इतो चेहरो उदास क्यों? अब वो बोले, क्या कवां, कुण सांभळे दिल अपने री बात, गूंगे मन सपना भया तो समझ समझ पिछताए। मन में पछतावा करे। और बा समय अलग ही, और बी समय में वादा कर लिया, अगर वादा नहीं निभाऊं तो मैं वचन चूक हो जाऊं। आ लड़की देन बोली कि के बात है, बात तो बता। तो छोटी अवस्था ही, बचपन ही, बिना समझ। और मैं आप श्री में वातावरण करी कि भाई राजा रे लड़का ने कह्यो, पहली मुकलावो आपरो आवे तो मेरे मेल बा लड़की आवे, मेरो मुकलावो आवे तो आपरे मेल बा लड़की पहली आवे। तो लड़की बड़ी समझदार ही, लड़की ने ठा ही तो कि वो है खाण रो भाटो। असली रो परिवार खून पड़िया बिरछे नहीं, वे बड़ बड़ बावे लात रोहड़ दुलाता राजिया। असली वे, बिने दो थोक केवे तो वो कदे ही अझलके नहीं। और वो राजा रो लड़को, अर ये बात ने याद थोड़ी नी राखे, साहूकार रो लड़को नहीं, झूठी बात। वचन जको करिया र बात करी, बा बात तो पक्की है। तो लड़की देन बोली, चिंता मत करो, आपरो मान सम्मान ही राखूं और मैं वठे जान पाछी आ जाऊं। 16 श्रृंगार करिया, 16 श्रृंगार कर और लड़की बठूं रवाने होगी। अब रवाने हुई उण टेम रे में बहता बहता जावे और बी राजा रे लड़का रे महल में जावे। बीच के मांई दो चोर, लड़की श्रृंगार करियोड़ी बेवे र चोर बिने देखी, देखते ही आडा फिरिया। जद बा और साहूकार री बेटा री बहू बोले, देखन बोलियो, रे थे आडा क्यों फिरिया? तो मैं चोर हां, थारे कने जितो गहणो है वो गहणो म्हाने दे दे। अब उण टेम रे में देन बोलियो, गहणो आपने दे दूं, पण म्हारो एक वचन है, मैं राजा रे लड़का रे महल जाऊं और महल जान पाछी आऊं और पाछी आवते ही वो गहणो सब थाने दे दूं। बा बात कर और बेरू वचन करिया और वे चोर ही मन में विचार करियो कि भई इण साहब री जको लड़की है और आ बात रे वास्ते जावे, तो आ लड़की अपणे बीच फर्क राखे कोई नहीं। अब वी टेम रे मांई लड़की सीधी आ राजा रे लड़का रे महल जावे, दरवाजो खटखटावे और लड़को बैठो वे। बी लड़की ने देखे उण टेम लड़की हाथ जोड़ बोले, घणी खमा कंवर साहब, और मैं साहूकार रे लड़का रे बेटे री बहू हूँ, और छोटी अवस्था रे में आपरे और बीने के वातावरण चलियोड़ी है कि भाई पहली जको मुकलावो लावे और वो एक दूजा रे महल जावे। तो मैं बी वजहूं आपरे महल में आई हूँ। और वो असली परिवार लड़को राजा रो खानदानी। अब उण टेम रे में पुत्र मन में विचार करियो, कांपणी छूट गई। देन बोली, तू जा धर्म री बहन है, छोटी बाल अवस्था अलग वे, आज री समझदारी अलग वे। अब सिर के माथे हाथ फेर और मांयूं हीरा पन्ना और मोहरां लाई। हीरा पन्ना लार एक थाल भरान के जा, तू मेरी बहन है और तू ले परी न पाछी जा परी। आ लड़की महल हूँ नीची उतरी। बे चोर भी जइया रस्ता माथे बैठा और लड़की ने आवता ने देखिया। चोर मन में विचार करियो, रे लड़की तो पाछी आयगी। आ लड़की जावते ही देन बोली, ले भाई यूं करो, थारे कने कोई मतलब अंगोछो दूजो वे तो मैं थानो होनो गहणो है और ओ थाल भरियोड़ो है मोरों, ये सब आपने देऊं। बे मन में विचार करिया, रे धन घणो ही लूटियो, पण एड़ो आज ताईं आपां धन कदी नी लियो। तो ओ धन थने कुण दियो? के राजा रे लड़को और मेरो धर्म रो भाई बणियो और वो सत्यपन और आपरी खराई माथे रियो। ए देन बोलियो, जा थू ही म्हारे धर्म री बहन है। आज ताईं धन मैं लूटियो, पण आज पछे धन कदी नी लूटां। खर में बरकत वे, जो कोई खराई माथे बेवे, बिने भगवान धन देवे। बिण कने कोई लुटेरो पणो रो धन हो 5-25 रुपया, बे भळे बिण बाई ने दे दिया। बा लेन आपरे पति कने जावे, साहूकार लड़का ने बात बतावे और वो साहूकार लड़को बहुत खुशी मनावे। जद वो ढोलियो बोले कि राजा साहब, आप न्यावी राजा हो, बा किण प्रताप हूँ आपरी नेम माथे रिवी? एक तो राजा रे लड़का रे प्रताप हूँ, या बीं चोरां रे प्रताप हूँ, और बिनो मतलब स्त्री धर्म पतिव्रता किण हिसाब हूँ पालन हुयो। अब उण टेम रे मांई राजा बोले, देन बोलियो, रे ढोलिया, वो प्रताप सब हुयो राजा रे लड़का रो। अगर राजा रो लड़को सही नी वे, तो बिनो पतिव्रता नेम पालन नहीं होतो। अर उण टेम रे मांई चौबोली ने भळे रीस रिसाई, एडी री झाळ चोटी, चोटी री आसमान लागी। चौबोली मन में ज्ञान कर बोले, रे राजा, थने विक्रमादित्य बोले, हर आदमी बोले कि न्यावी राजा है, और उल्टा न्याव करे। वो राजा रो लड़को, वो कोई पतिव्रता नेम पालन नहीं करियो। अब उण टेम रे मांई राजा विक्रमादित्य बोले, बोलो सा, तो सत्यपन किसका है? तो के जो चोर हा, चोरां रो सत्यपन हो। जावता भी बिने छुट्टी दीवी और आवता भी बे धर्म बहन बनाई और बिनो कोई साथ में लुटेरो नहीं करियो। अब उण टेम रे मांई राजा विक्रमादित्य देन बोलियो, रे ढोलिया, जको चौबोली बोले वो वचन सत्यपन है, मैं चूको और चौबोली सच्ची। अब उण टेम राजा विक्रमादित्य बोले, देन बोलियो, बजा रे ढोली ढोल, चौबोली बोली दूसरे बोल। अब नगारा दड़ी दड़ी नगारा बाजे, नगारा रा ठेका लागे, गांव के मांई ठा पड़ी के सा चौबोली दूजे बोल ही बोल गिवी है। लारे पौर बचिया दो, राजा विक्रमादित्य बैठा रिया, भगवान की माला फेरी। रात री तीसरी पौर हुई। तीसरी पौर रे मांई राजा साहब अब उण टेम रे मांई हामी जको दरवाजो, बी दरवाजा हूँ बात करे। देख बोली रे दरवाजा, और मने कोई नई पुरानी बात बता। राजा रो तीसरो जको वो पाइक हो, वो बोले। अब उण टेम रे मांई तीसरो वीर बोले कि राजा साहब, पुराने समय री बात है, और जैसे आगे वातावरण चले वैसी एक बड़े बात है। एक तो ब्राह्मण रो लड़को और एक और हो, मतलब दीवान रो लड़को।